भोजपुरी इंडस्ट्री में तबाही मचावे खातिर अंकुश राजा एगो तगड़ा गाना लेके आइल बड़न जौन गाना का नाम है ओढ़नी काला काला। और इ गाना सोशल मीडिया पर अलग ट्रेंड कर लगा। अंकुश राजा का पावर इ गाना में देखे के मिलता। बहुत साफ सुथरा कोई गायक बा भोजपुरी इंडस्ट्री में तो वो है अंकुश राजा। आज जे गाना नहीं सुने ओढ़नी काला काला, एक बार भाई तू गाना सुनो, दीवाना हो जीवा अंकुश राजा के। और इ गाना में फीमेल गायिका बड़ी शिवानी सिंह। अंकुश राजा शिवानी सिंह जो भी साथ में गाना गइले बन, गाना वायरल होइल बा, पब्लिक के पसंद भइल बा। आ जे फैन बानू भाई कहेला कि कटर फैन है, एगो वीडियोवा का जरूर शेयर करियो। काहे कि अंकुश राजा भोजपुरी इंडस्ट्री में एक से एक हिट गाना देले बन। आ इनकर गाना भाई एक पीस होकेला लाजवाब। हमरा इ गाना बहुत मस्त लागता ओढ़नी काला काला, तू जरूर सुनियो। और इ गाना के लिखल बड़े आशुतोष तिवारी और म्यूजिक कंपोज के विक्की बॉस। आशुतोष तिवारी के कलम में उ जादू बानू कि कोनो कलाकार के गाना लिख के दे दियो तो गाना वायरल होके के बाद पब्लिक के पसंद आही के बा। काहे कि इनकर कलम में भाई इतना जादू बानू कि कोनो गायक के देवेलन गाना तो गाना वायरल हो जाला। और इ गाना भाई बेस्ट बात, बहुत तगड़ा गाना गइले बड़ा अंकुश राजा। भोजपुरी इंडस्ट्री में बेस्ट गाना कोई गावेला तो भाई अंकुश राजा तबाही लेके आइल बड़ा। तबाही नाम सुनले बड़ा लोग एकरे के कहल असली तबाही। इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक पर अलग ट्रेंड करत अंकुश राजा। टाइम से कब पावर दिखावे के अंकुश राजा के बहुत अच्छा तरह से पता बा। आई गाना भाई सुनो, गाना सुनो, दीवाना हो जी अंकुश राजा के। काहे कि गाना एक पीस लागत। भोजपुरी इंडस्ट्री में मानत नहीं खेसारी लाल यादव बड़न, पवन सिंह बड़न, इनका अलावा केहू गाना सुनते बा, लेकिन अंकुश राजा के एक बार गाना सुनो। और गाना में फीचरिंग करे बड़ी आस्था सिंह। इनकर लुक आधा स्टाइल देखला के बाद लोग पागल हो जाला। बहुत ही बेहतरीन अदाकारा बड़ी, बहुत बेस्ट गाना बा। भोजपुरी इंडस्ट्री में कोई कही नु कतनो बढ़िया गाना सुने के तो सुनियो अंकुश राजा के गाना काला काला ओढ़नी। यूट्यूब पर अलगे बवाल मचैले बड़न अंकुश राजा, इंस्टाग्राम पर अलगे ट्रेंड करत रहन। तो एकरे के पावर कहल जाई। गाना एक पीस गाते हैं अंकुश राजा, इनका गाना का कोई जवाब ही नहीं है। बेस्ट